कहाँ लेगी रे? कसा भेना? कहाँ लेगी रे? लादेन नसा भेना। गोरूरी गौवा। जारीच कसा भेना? ओरे सारू मैया तोन मारो वंदन। ओटो फेरदाय भी मारो नंदन। ए ओटो फेरदाय आरी। ए मेरी। मारो नंदन। अनिल। हा। ई गाम कंचली। हा, पण येन कंचली कत मको। यम गावडी भक्कम छ रे अनिल। भक्कम छ रे। गावडी। भक्कम छ। गावडी चरायवाळ गवाळ्याई भक्कम। भक्कम छ रे। तरी वो गावडी झुर्री छ। हा, पण केरे सारू? एकले सेवालाल महाराजे सारू। अरे बाबा। गवाळ्या छ। हा, छ, पण तार सरीको गवाळ्या लाभरो कोनी रे। ए सेवा भाया। हा वा। तार सरीको गवाळ्या। हा, लाभरो कोनी। लाभरो कोनी करतानी। हा। गावडी हिंदररी छ रे। अरे बाबा। वो सारू विनंती छ। हा वा। मान जगदंबी तोन मारो। पैदा हुए क्या होता? पैदा हुए नहीं, पैदा होने भी वाला नहीं। वाह। 30 पत्थरों में से, 30 पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम वो है सेवालाल। वाह, वाह, वाह। वो है भीमा धरणी का बाप। अरे वाह, वाह। ये हीरे बंजारा के लिए लालो लाल थारे। एक पृथ्वी का मोल भी था। आहा। फुल पड़ा वो तो भाटा रो नगारा। आहा। फुल तो गई फुले रो पीरा। लगी जाए भोगरे, लगी जाए रोगरे। आहा। लगाओ भोगरे, लगाओ रोगरे। अरे भोगे माई मार को मारो। थांबालो मत। ठीक छ, एक 25 मिनिट चालेल। आपण 25 मिनिट बोले। विषय तो त्यांचा झाला नारायण। वा वा। ना आवडे जन धन माता पिता। हा बा। मेरे माय बाप। हा बनी। असो संत। हा। लाभेनी र। हा बर। धुंडे तो। हा मळेनी। आणि फक्त अशा काच बलारेच का? हा, का बलारेच? सेवा भाया केन गोच? हा, केगो। 14 पिढी मा आवचू करता। अरे वा, अवतार लीव करता। सात पिढी मा सद्भगत आये, रामराव बापू आये तो सातवी पिढी मा। अरे वा। अपेक्षा रेगीच गोरमाटी। हा बनी। एक दन तरी सेवा भाया जन्मेन आयवाळूच। वा, वा, वा। करताळी बलार करायचं। हा वा। ते सातवी पिढी मा संत आये तो, हा बा। वर एकी टुकी बलावचो। हा। भगवान बलायची कुक। हा, कसो बलावू लागे? आवच रे। हा, जरूर आवच रे। आवच रे। ये कंचनी टांडे मा आवच रे। रामराव बापू आवच। हा, जरूर आवच। कसो आवच? हा, बलावाळो चालतो बोला। सासेती। नामदेव महाराजेर विषय पर खुश हुए। सकाराम गणाजी जाधव ये हमारे भिया सामुती दिलकरी मंडळी 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। मेरे माय बाप हो, आव तर वो, जरूर आव तर। पण वो, हा। बनाऊचू सासरे। ए रामराव बापूरे विषय पर खुश वेताणी विकास भिक्कू राठोड, मोटो बेटा, येर सामुती 51 रुपया, विजय भिक्कू राठोड, नानक्या बेटा, दोई भाई सामुती 51 51 रुपया भेट वच। भेटीबद्दल धन्यवाद। हा बा। फक्त रामराव महाराजेर दुसरो काहीच देखो मत। हा, काही मत देखो। तारीख देखो रे। हा, देख रो, जन्मेर तारीख देख। सावंडेवाळा। हा? पुरुषोत्तम जन्म। हा, देखणी। हमारो जन्म एकणी। हा। हमारो वागणो एकणी। आपणो रेणो खाणो एकणी। अरे रामराव बापू जन्म देख, 7/7/1935। 7/7/1935। एकांदी आकडान तरी बेकी आवच काही साहेब? हा, लागी कोनी रे? 7 तारीख। एकीम। सातवा महिना। एकीम। 19 हुड्यांगेर 1। एकीम। लारेर 9। एकीम। 35 हुड्यांगेर 3। एकीम। लारेर 5। एकीम। दन। शुक्रवार। लक्ष्मीपुत्र। वा। तिथी। गुरु पौर्णिमा। गुरु पौर्णिमा। पण देशेरो गुरु बण कोनी काही? वा, जरूर। पण वो गुरुन बलाय सारू मणक्यावरो भक्त कसो लागत? हा, देखणी कसो। बलाल सासे। स्वर्ग सातवा, ए मामा। हा, बोला। स्वर्ग सातवा, आधी आधी बीमारी काढो तू। स्वर्ग सातवा, आधी आधी बीमारी काढो तू। आणि उज रामराव बापू तुमने काही को काही। वो वेगळी वात कोनी, आपण वेगळे कर रे। हा, बरं। केनी? हा। भजेर छेनी। केनी? पूजेर छेनी के लागो। केनी भजेर छेनी, केनी पूजेर छेनी। हा। फक्त। हा, बरं। फक्त। हा। भजेर येतो। जाण। पूजेर वेतो काही करको। हा, देखणी। आंगणा जाण। हा। पछाण। अरे बाबा, पछ पछाण। और पछाण। अरे बाबा। हम जाण रे कोनी। हा, छाण रे कोनी। हम पछाण रे कोनी। हा, पण तू सुधो बोलेस मको। म्हणजे? येन कंच नी कच मको। येन कंच नी कच। मस्त बोलो तो मस्तच कचे। हाव। नीतर का हांगो करेनी महाराजन, का हांगो कोनी करेनी, ठोकच येलो। हे? अच्छा। मत का? अंगाडा म पतो काढू छु। काही? केर घर जाणू, केर घर न जाणू, ई अंगाडा म क्या विचार कर। करणच गाडी मध्ये उतरो। डोकरा जे छ। हा। राठोड। हा। मार ससरो। मार काही, मार घर। तारो घर पण तोन कशेर डर? डर? मन मालम छेनी मार घरेर लोक कसे करतो को? काही छेनी, काही छेनी। हा। काही करे केरवाळचं। हा बरं। अरे काही करे रे। हा बरं। अन रामराव महाराज को। हा, को। काही को रा। काही। आज बघा कधी कतरा कार्यक्रम आहे घेऊया माऊली। हे, पाच छे मन तू जन्म जना ती। तू नानक्या सोबत नानक्या सोबत नाती। खूपच वेगेनी, खूप महाराजान वेन चले गे। हा। हा, वेगे महाराज। बापू काई कच महाराज लोक, याडी बापेर सेवा करो। कीर्तनकार। हा, ऊई कच याडी बापेर सेवा करो। प्रवचनकार। हा, ऊई कच याडी बापेर सेवा करो। अन आप मधुकरी महाराज ऊच केवाळो याडी बापेर सेवा करो पण। कतराक जण आलडाया। हा, कतरा। कतराक जण बुबडी मारिया। कतराक जण। से महाराज सेवा, सेवा केरे। सेवाच केरे चाली। आपण आते खमत 4 वाजता की विचारो मग गामे मग। काय रे? आतेर सेवा कसे काई बापू मग? म्हणजे? आतेर सेवा कसे काई मग याडी बापेर? म्हणजे? कोण विचारो मग डोकरा? अरे पण काई के? डोकरा केले को म्हणा। हा। बेटा, हा। सेवाच करी जो लागो। पण आता क लागो याडी बापेर विशी सेवार विशी काई केर गरजच छे निकला, आतरी सेवाच कला बा। म्हणजे? आतेरी बोडी क लागो। आतेरी बोडी। बेटा रांग सेवा करच क लागो। म्हणजे? बेटा रांग सेवाच कच आतेर बोडी। बेटा रे अंग। पच समिस्थान असे असे ओरडा भरभरन भाटा मेलीच कच हो। भाटा कसे मारे सारू? कोनी रे मारे सारू केरो तू काई? हा। अन सासू ससरेन घस घसन आंघोळीच कराय सारू। वा रे वा, बोडी आचीच बजा। आतेर बोडी आधी 4 वाजता उठच कच। 4 वाजता उठच आतेरी बोडी। मग आदो आदो किलो टोपरो गाळ गाळ मेल मेलीच कच हो। केर सारू? सासू ससरेन खराय सारू। ससरेन काई कच? ससरेन ससरो सुतोरच। ससरो निंदेम रिये। हा, मुंडी सामती उबर जावच कच। मुंडी सामती बोडी आणि उबर जाय। हा, वो ससरेन कच कच। काई रा? फुफा, उठ, मुंडो धोन मली दो खो। ए, पागल। पच काई तो? अनु केई नी। पच कू कच? ले फुफी, अनु कच काई? पच। मनज मालम छ। काई मालम तो? फुफा। हा? फुफा। हा, उठ। उठ। अंगाडा पळदेम जो। पच मुंडो धो। बाप रे। हनु छेनी महाराज? हनु छे। पळदेम जो। अरे, काई छेनी। हा, बरं। अल्डा अल्डा न मरगो रे मधुकर महाराज कोनी। हा, बरं। प्रत्येक महाराज मररेचा। हा। केता केता फुटो नंगारा भारत मारो। नाना, छोरा कतरा छ? एक। हा बा। छोरी। शहर को। नाना, मस्त बजेट छे, बळदेम जाय काम। मस्त छोरो। हा, ठीक छे, वसोज रेणो भा। हा, करन ये चालू विषय महाराजेन आयो बहुमान ऍडव्होकेट दिलीप रेड्डी राठोड, हिमायतनगर, एनु सामती 51 रुपया। बाबूजी रावजी राठोड, औरंगाबाद, ए बापू सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। तेरवी, हा। पाचवी, हा। समाचार, वारे वा। लड्डा, हा। पिंडदान। वारे वा। माय बापो, तमार शब्द कसे रच तमेन छेनच मालम। हवनी। डायरेक्ट लागच। हव, पत्थर फोड शब्द छ। हा। मा तो भद्राय पेक्षा, हा। आपण वो लायकीर छा काई ई देखो पहिले। ई देखो। आपण, हा, आपले बापेन कतरी वेळा आदर्श की देचा। हा। आणि आपण लायकीच काई बापेन बालदान करे। हवनी। या लायकीर विय तो बालदान दो। वारे वा। न तो तमार लट्टा खायेर बाप अतरा नकामो छे। छेनी रे। केता केता। करताणी राजू प्रकाश राठोड उपसरपंच कंचली तांडा एर सामती 51 रुपया, राजू पुलिस रेवाळो कुरुकपल्ली ये साहेबे सामती सुद्धा 101 रुपया भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। हा। सेवा भायार आशीर्वाद। वा, वा। अरे याडी बाप काई कीदो तो जेर नाम बाप छ बाप। हा। ओर नाम काई छ? बाप। जे वेळेस, हा। जे वेळेस हा, बरं। तू बीमार रस रे। वा रे वा वा। जे वेळेस हा, बरं, तू बीमार बीमार रस रे। हा। सावकारेरे दरबारेम जान भीक मांगेवाळेर नाम बाप। बाप छ रे। सावकार जर कोनी के दिनो, हा तो। टप, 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 आंखीम पाणी भरन। हा, घरे सामू आयेवाळो बाप। घरे सामू होटो आयेवाळेर नाम बाप। वा रे बाबा। फाटे चप्पल दी कलरेर दी पेरन, हा। बूट दरावाळेर नाम बाप। बाप छ रे। अन वो बापेती जर टाळो जर खाते वियो। हा तो। काई तेरवीन चाटू काई, चाबू काई। हा बरं। मधुकर महाराज, हॅलो। हा। तेरवी पायीची काई 11,000। वा रे बाबा, कशेन तो? दुसरो महाराज 12,000। कशेन मला? बाप याडी भुकेती मरो। हा, अन महाराजेन 11,000, 12,000 दे। अरे कशेन? महाराजेन 11,000 देपेक्षा याडी बापेन कतरा आदर्श कीदो तो ई सीख। हा बा। याडी बापेर आदर्श करेर सीख तो वीस तो बेटा छ। वा रे बाबा। अन जर तू बेटा आचो बणगो, हा तो याडीना, हा, अन बापेना किंमत आवच, हा। एवढी श्लोकेर पेलो चरण कच। हा बा। धन्य माता पिता। तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, वा वा। अखंड चिंतन विठ्ठोबाचे। विठ्ठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा। सेवा। केर, हा। केर, याडी केर। याडी बापेर। याडी बापेर सेवा करेवाळे बेटार। हा। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, वा। तरी माझ्या दैवा पार नाही. तमारे पगे हेट मातो टेके सारू तुकाराम महाराज वर्णन करच। वा रे बाबा। गेता गेता। बाबूजी गोविंद जाधव, डोडरना तांडा, ये हमारे मोठे भिया सामती 101 रुपया भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। दी भाई, बापून दी भाई छो नी? हावनी। अन दोई भाईरे पगे कन म मधुकर महाराज मातो टेकूछू। वा रे वा। याडी छ चली गी। चली। एक याडी चली छ। हा। बाप चलो गो मारे, मारे बाप हो। हा, बरं। आज जे कोरट कच कोरट। हा। ओ याडीरो जे सुप्रीम कोरट र। हा, बरं। जे तक सकेर बातमी ओ कोर्टेम पुछती ती। अरे बाबा। बंद वेगो। हा, बरं, आजू बाप ओ स्वर्गेम चलो गो। ओ स्वर्गेम चलो गो। हा, ओ स्वर्गेम समा गो रे। अन वो दी बेटी। हा। अन एक याडी रेगी छ। अरे बाबा। आत्मान आतरिक न टाच वेती भी है। हा तो। तो खर तमारे बापेन श्रद्धांजली अर्पण। अर्पण वच वो भजन कच। हा। फेन काई छ? हा, काई? फेन मांगेनी, फेन मांगेनी धन दौलत। ओ फेनेन काही लागेनी विषय पर खुश वेताणी। हा। महाराजेन आयो बहुमान। सुभाष सोरजी राठोड, माजी सरपंच कंचली, इंदु सामती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। और साथोसाथ रोहिदास मुनाजी नाईक कंचली, इंदु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ रेणुका सचिन पवार, ए डोकरा बापूर पोती, एंदू सामती 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। अरे, हा। ओ भेनेन काही चायनी। हा बरं, काही चायनी रे। बंगला माडीर आशा छेनी। छेनी, छेनी रे, तार खेतीवाडीर आशा करेची रे। अरे, ओ भेन काही केरी जरा। हा, काही? ए भिया, हा। ए वीरा, ए वीरा। बंगला चायनी। पण हा। दुसरे टुकेम भजन केरोच, म कोनी केरोच। हा बरं। भजनच केरोच। हा। हमार रीत बदलगी। हमार सातबारा, हा, फेरफार वेगे। हा बरं। को वेगे नाना? हा, कुर? सगी भेनेन काही छेनी। याडियो, दी तीन जणीर नाम केच, पण म आपु कुणी परभाती केवाळो छू। काही? तमार कन दी आवाज। म्हणजे? अरे म्हणत मला। कुकरन। ओंदुर कन दी गळा छ दी। हा बा, कुकरन पच। ओंदुर पामणा आवगे। आवगे तो। कोकिळा वेदास कोकिळा। ए छोरियो। हा। ए भाई, सांभळो जरा। ओंदुर कसे सांभळो कोचो? ए बाबा, ए नाना। वो मुख्यमंत्रीरी भेने छो, काही साधारण काय म्हणून। हा, बरं। वो गजब रेयच नी। रे नी, कसे वो आता तरी मस्तच। हा बा। वो तो इंग्लिश वाते तोन कळेनी नाना। हा। मनज मालम छ, वो दी तीन जणी रेत। हा बा। वो तो भाषा सांभळ। हा, देख नी। वो कसं वसो। हा, कसो? वो गजब रोसा। काही छेनी। हा। विषय पर खुश वेताणी श्रीराम रेड्डी राठोड सरपंच, ये हमारे कंचली तांडेरे सरपंच सामती 101 रुपया भेट। शेषेराव गंगाराम जाधव भिया हमारो मोटो भाई, गंगोरडाव एंदूर सामती सुद्धा 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। हमार पामणी आई। हा तो। तो छेनी तमारी भेने आवगी। हावनी। तमार आवाज मिटतो। वारे वा, जसो काही कोबल बोलरो। कोबल फिट। वारे बाबा। कच्चा जोसो मालकेना। कसो? आओ। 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 सांभळो काय? ए। बेरो। ए बेरो। हा बरं। मासी, मासी, तमारे एवढी बेरो कच? बेरो का को जो बेन मालकेन, मनई मात्र कुंडल वेरी केरी काले। अरे, मन लोक एवढी मको हीरो कचन तम बेरो। हा, वो लाडेती कच रे। लाड कसेरो बेरो केर सरपंच, लाडच काही? अरे, लाडेती कच साहेब, बेरो। लाडच काही, वो बेरो केर, ठीक छ। हा। मको काही? हा। पूजा आईच कला। पछ काय करू? मार साळी नामच। पूजा। कुण आईच? पूजा आईच कला। आरती कर। पूजा आईच। हा। हा? वा। हा, हा। हा। उदे। हा? उदे। हा? उदे। मग काही केरी ती? काही? हा, पूजा कन आवच काय? आई नी। मग कन आई? हा। हा। हा, जस्त साडी। लावा कला। लिया वा। वारे बाबा। लिया कोनी? हा, लावा। लिया वा। हा। म्हणजे दोई। वारे वा, दोई। मग ठीक छ। हा। चाल मग। हा, चाल नी। म्हणजे वो तो को साहेब मग येर ना। दुकानदार आहे। दुकानदार आहे, मग 10 10 साडी काढ साहेब, 60 एक रुपया। हा। 60 रुपया साडी पडेक सात। जसो काई बाई मुंडेला आग्या मागी बिडकी बी। वो किती सासरे? हा, कसो? आत कुणी म केत नी आप। आता बघ राठोडे वाळा डर लागत। केनाक नी केनाक महाराज। तांडोच होतो रोज। काई नाही, हा, केनाक। वो किती दिवस? हा, कसो? जाय दे रे, जाय दे, काय बरी बोला, बाई किती, किती, काय किती ना? वारू काय दे रे, वारू ये करते, ये करते, आईचा। ए, तू का रो अतरा? पमा मन। हा? तू 36 नगराची, हा। पण मग 72 खोड्या वडत्या छू। वा रे वा वा। हा। वन बसार दिनो कहा भजन केरो तू मनोरंजनी भजन। छेनी, छेनी रा। वन बसार दिनो बस स्टँडे पर। हा। भेनेन फोन कीदो। अरे वा बाई। अन हमारे भेने आए पर। तम कुकडीन गाळी मत दो। वर्ष बाई जमेनी। कुकडीन गाळी दो जो। खूड। कोणी? परभातीर कर कर करीची पकोडा वगैरे फेक दियो। हा? छेळीन को जो सिंगमोडी। हा। हनु काई कोनी याडी। हा बा। वो भेनचा। हा बा। वो तो मांगेनी, वो तो मांगेनी धन। अबे थोडी जे बोलो, तू क्या बलवान, तेरा समय बलवान। आचे आचे शब्द जे गेविये, सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल बापू, रामराव महाराजे भंडारेर प्रसाद रे मेरे माय बापो, शब्देती अपशब्द वेगेविये, केरी तरी बेटा छू, केरी तरी भतीजो छू, केरी तरी भाणजो छू, असो मन जाणियो, रात्रभर मन नबान लियो, आस अपेक्षा व्यक्त करू छू, कोई पंडित छेनी, कोई शास्त्रकार छेनी, एक गरीबेरो बेटा तमारे बोले पर हमारो चव्हाण साहेब आपे आते तोणी मन बलायो, वरे प्रेमेर धागा खेचताणी आते तोणी लायो। जत्रा जत्रा मन मनोरंजन करतो आज ओतरा करेवाळो छू। म काई कोई ज्ञानी पंडित छेनी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हॅलो, ज्ञानेश्वर महाराज। हॅलो।